केएमडी म्यूजिक का शानदार प्रस्तुति। जी हाँ, ग्राम पंचायत राज बुचिया क्षेत्र संख्या 11 से कर्मठ, सुयोग, निर्भीक, संघर्षशील, मिलनसार बिक्की बाबू इनका चुनाव चिन्ह चरपाई छाप जवना हमने के खटिया छाप का निशान। ए भैया ए भाभी ध्यान दी, अब की बार चरपाई छाप पर बटन दबाई, गीता देवी के भारी से भारी मत से विजयी बनाई। क्रमांक संख्या 2। गीता देवी के चर्चा क्षेत्र में चारी ओर बाटे, भइल देखी सोर बाटे हो। गीता देवी के चर्चा क्षेत्र में चारी ओर बाटे, भइल देखी सोर बाटे हो। अब की नहीं के भोटवा देखी चारी ओर बाटे, भइल देखी सोर बाटे हो। ए चाचा ए चाची ए भैया ए भाभी ए काका ए काकी सबका से यह बतावे के बा, गीता देवी के चुनाव चिन्ह बा चरपाई छाप जवना हमने के खटिया कहे निशान। बिक्की बाबू के चुनाव चिन्ह बा चरपाई छाप। अपना बुचिया क्षेत्र संख्या 11 के हर नौजवान साथी के चुनाव चिन्ह बा चरपाई छाप। तब के बार ना भूले के बा, ना भुलाए के बा, ना भूले के बा, ना भुलाए के बा। अजय भूलता ओकरो से बतावे के बा कि अपना गीता देवी के चरपाई छाप पर बटन दबाई और भारी मत से विजयी बनाई। तो याद रखी अपना बिक्की बाबू के चुनाव चिन्ह चरपाई छाप और गीता देवी के चुनाव चिन्ह चरपाई केएमडी म्यूजिक। मिलल चरपाई छपबा इन कर निशानी, लइका सयान अब तो सभे पहचानी। गीता देवी के मिलल खटिया छप निशानी, लइका सयान अब तो सभे पहचानी। अपना गीता देवी के चर्चा चारी ओर बाटे, भइल देखी सोर बाटे हो। अब की गीता देवी के वोट चारी ओर बाटे, भइल पूरा सोर बाटे हो। जी हाँ, गीता देवी का कहना है वादे नहीं पर लोभन नहीं, वादे नहीं पर लोभन नहीं, विकास हमारा नारा है। जन जन का हक दिला सकूं, जन जन का हक दिला सकूं, ये संकल्प हमारा है। तही से याद रखी ए चाचा ए चाची ए भैया ए भाभी रो सबसे हाथ जोड़ के बिनती बा निहोरा बा कि अब की बार गीता देवी के बीडीसी बनाई और अपना पंचायत के विकास कराई। अपना पंचायत में होई विकास हो, गीता देवी के जहदी जनबत खास हो। क्षेत्र 11 में करिहन विकास हो, बिक्की बाबू के जनबत खास हो। जैसन सोचले रहनी वैसन बीडीसी मोर बाड़ी, निमन उम्मीदवार बाड़ी हो। अब की गीता देवी के वोट चारी ओर बाटे, भइल पूरा सोर बाटे हो। अगर आप चाहते हैं किसी भी तरह के चुनाव प्रचार बनवाने के लिए तो एक बार जरूर संपर्क करें आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो, कुचाई कोट, साई मंदिर के पास।